शुरूआत उन मालिक जे नाले सां जेको दिलनि जा राज़ बहितर ॼाणे थो। ॾिठो मुहर्रम माह सन को शहज़ादनि थियो, ॼाणे हेक अलाह पाण वणंदियूं जो करे। मुहर्रम जो महीनो ॾिठो आहे ऐं दिलि में शहज़ादनि हज़रत इमाम हसन ऐं हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु जी झूरी लॻी आहे। हिकु अलाह खे ई हर राज़ जी ॼाण आहे जो पाण खे वणंदड़ ॻाल्हियूं थो करे। मुहर्रम मोटी आयो, आया तां न इमाम, मुहर्रम मोटी आयो, आया तां न इमाम। दीने जा जाम मौला मूंखे मेड़ी। मुहर्रम जो महीनो मोटी आयो आहे, पर हज़रत इमाम वापसि न वरिया। ए अलाह, छल मूंखे मदीने जे मीरनि सां मिला आहे। मीर मदीने आए निकिरी, आया न मोटी। मीर मदीने आए निकिरी, आया न मोटी। कारा रंग जो कपड़ा अदा ने रोटी, आऊं तनी लाइ लोटी जे मीर मुसाफ़िर राणिया। शहज़ादा मदीने खां निकिरी वरी वापसि न आया। करबला में वञी शहीद थिया। अदा रंगरेज, कारा कपड़ा रंगज, मां उन्हनि मुसाफ़िरनि मीरनि लाइ थी जलां जे गुज़ारे विया या शहीद थी विया, इलाही इश्क में वञी करे रंगजी विया। सख़्ती शहादत जी मिड़ो ई मलार, ज़रो नाहे यज़ीद खे ई इश्क जो आसार। कुसण जो करार असुल इमामनि सी। इमामनि लाइ शहादत जी सख़्ती इलाही रहमत जी बारिश हुई। इन इश्क इलाहीअ जी यज़ीद खे ज़रो बराबरि बि ख़बर न हुई। इमामनि जो अज़ल में ई सिर ॾियण जो इनाम कयल हुयो, यानी हज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इहा बिशारत अॻ में मिली चुकी हुई त इमाम हुसैन अलैहिस्सलाम जन इन मैदान ते अची करे शहीद थींदा। सख़्ती शहादत जी निसोरो ई नाज़, रिंद परोड़िन राज़ कज़ी करबला जो। शहादत जी सख़्ती हक़ीक़त में महबूब धणीअ जे तरफ़ां हिकु ख़ालिस नाज़ हो। करबला जे वाक़े जी गुज़ारत के कामिल आरिफ़ ई परोड़े सघंदा। दास्तान ॿियो, मीर मदीने खां चंड लथे चढ़िया ऐं सणनि तबल, बाज़, तबरूं, कंद, कटारा ऐं केर हुआ। हू अणमोट हुआ ऐं रुक सां राड़ो करण लाइ संभरिया हुआ। करबला में अची पंहिंजा खेमा खुड़िया ऐं यज़ीद जे साम्हूं जंग जोटियाऊं। तरार जो ताव पसी मुंहुं न मोड़ियाऊं। मिस्रनि तरारियुनि सां वेरी मारे ढूंढ कयाऊं ढेर। मीर हुसैन जो हमिलो पसी दिलेर बि दहिलजी विया। धरती दुबी ऐं आसमान थरथलिया। धरती दुबी ऐं आसमान थरथलिया। ही जंग न हुई, पर इलाही नूर जो निज़ारो हुयो। धणी पंहिंजनि दादलनि खे कुहाए थो ऐं मुहबनि खे माराए थो। इन्हीअ में का उन्ही ॻाल्हि इसरार आहे। चंड विहाणीअ चढ़िया मल्ह मदीने मीर। चंड विहाणीअ चढ़िया मल्ह मदीने मीर। उन सी तबल बाज़ तबरूं, कुंडक कटारा कीर। अलीअ पुट अमीर कंदा राड़ो रुकसी। ही सूर्या अमीर इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदसि साथी चंड लथे मदीने खां जंग लाइ सवार थी निकिता। हुननि सां नगारा शिकारी बाज़, कुहाड़ियूं, बाला खंजर ऐं बड़छियूं साण हुयूं। अलीअ जा पुट अमीर रुक जे हथियारनि सां जंग कंदा। करबला जे पिड़ में खेमा खोड़ियाऊं। झेड़ो यज़ीद साम्हूं जुन बि जोड़ियाऊं। मुंहुं न मोड़ियाऊं पसे ताव तरार जो। करबला जे मैदान में अची तंबू खोड़ियाऊं। यज़ीद जे लश्कर साम्हूं जोश में अची जंग जोटियाऊं। तरार जो ताव ॾिसी
पोइतो न हटिया मत न हारियाऊं। कामिल करबला में अहल बेत आया, कामिल करबला में अहल बेत आया। मारे मिसरन से तिन काफ़र खंभाया, सच के बीबी अजाया, सच के बीबी अजाया, हड़ा सूर्या सुपरी। हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे कुटुंब वारा कामिल करबला में आया। मिस्र में जुड़ियल तरारनि सां दुश्मननि जे माण्हुनि खे मारे काफ़रनि खे ॾहकायऊं। बेशक बीबी फातिमा रज़ियल्लाहु ताला अन्हा पैगम्बर रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी न्याणीअ हेड़ा पहलवान ॼणिया। कामिल करबला में आया जुंग जवान, कामिल करबला में, कामिल करबला में आया जुंग जवान। धरती धुबी लर्जी थरथलिया आसमान, करह हुई कान हो निज़ारो नींहं जो। ही कामिल ऐं ज़बरदस्त सूर्य करबला में आया, ज़मीन धुबी लर्ज़िश में आई ऐं आसमान धुबिया। ही का मामूली जंग न हुई पर इलाही मोहब्बत जो करिश्मो। ही मोहब्बत इलाही जो करिश्मो हुयो। दोस्त को आहे दादला, दोस्त को आहे दादला मुहब माराए, ख़ासन ख़लीलन खे सख़्तियूं सहाय। अल्लाह समद बेनियाज़ सा करे जा चाहे, इन्हीअ मंझि आहे का उन्ही ॻाल्हि इसरार जी। धणी पंहिंजा दोस्त कोहाए थो ऐं दिलबर माराए थो, पंहिंजनि ख़ासि दोस्तनि खे सख़्तियूं थो सहाए। अलाह बेपरवाह आहे, उहा थो करे जा खेसि वणे थी, ऐं उन्हीअ में कंहिं ॻोड़े ॻुझ जी ॻाल्हि समायल आहे। ॾिठो काल कंहिं झुंझार को झगड़ो, ॾिठो काल कंहिं झुंझार को झगड़ो। हाथेन हॾ मुछाया, हाथेन हॾ मुछाया, रेलो रत नईं। भाइनि सां साईं जीअं जीउ चोखो थिए, अहिड़ो को आहे जंहिं पंहिंजनि अखियुनि सां ही सूरमनि जी लड़ाई ॾिठी। वेड़ में हाथियुनि रत जा रेला वहाए छॾिया, पंहिंजा हॾ कपाया। सूर्य इन ई मंज़िल खे आसान करे था सम्झनि, जितां जान खे जोखो आहे। आया उजारीन तनक तरारियूं तीरा, सांगियूं सान हथ में कुल्हूं न लथऊं, सांगियूं सान हथ में कुल्हूं न लथऊं। उभाई आहीं मुहाए मरण ते, हथियार साफ़ कंदड़ आया आहिनि ऐं कुहाड़ियूं ऐं तरारियूं चिमकाए ओझल पिया कनि। सूर्यनि जे हथनि में नेज़ा आहिनि ऐं उन्हनि खे कुल्हनि तां हेठि नथा लाहिनि। ही शहादत जा शाइक़ मरण लाइ तयारु बीठा आहिनि। हणणु हकिलणु ॿेली साड़णु, मांझायाई मर्क, विझनि तां न फ़र्क़ु रुक वहंदीअ रांदि में। धकु हणणु घोड़नि खे हकिलणु ऐं साथियुनि जी सार लहणु, इहो सूर्यनि जो मुर्क आहे। उहे रक जी बाज़ी रुक जे हथियारनि सां लड़ाईअ में तिर जेतिरो बि वेछो नथा विझनि। हू सांध लड़ंदा था रहनि। बहादुर गॾिया बहादुर खड़ग खिलो कनि, बहादुर गॾिया बहादुर खड़ग खिलो कनि। विझनि धड़ धड़नि ते हाकारियुनि हणनि, विझनि धड़ धड़नि ते हाकारियुनि हणनि। किरन कंध नचनि, रण ॻुझो राड़ो थियो। सूर्य सूर्यनि जे साम्हूं थिया आहिनि ऐं तरारुनि जो कड़को पियो पवे। सूर्य सूर्यनि जे साम्हूं थिया आहिनि ऐं तरारुनि जो कड़को पियो पवे। हू हकलूं करे धक पिया हणनि ऐं धड़ धड़नि जे मथां सिथ कयो पिया लेटाइनि। बहादुर पट ते किरनि पिया ऐं कुठलनि जा कंध पिया नचनि। जंग जे मैदान में शोर ऐं हलचल मची वई ऐं रोज़ राड़ो पइजी वियो। होॾां हुन हकारियो, होॾां हुन हकारियो, हेॾां ही हणनि। सुरनायूं ऐं सुंदड़ा ॿिन्ही पार ॿरनि, घोटनि ऐं घोड़नि रिण में लाऊं लधियूं, घोटनि ऐं घोड़नि रिण में लाऊं लधियूं। हुन तरफ़ हुननि हकल कई,
हुन तरफ़ हुननि हकल कई, हिन तरफ़ ही हथियारनि सां मारो पिया कनि। शरनायूं ऐं तोतारा ॿिन्ही तरफ़ खां पिया वॼनि। सूर्यनि ऐं संदनि घोड़नि जंग जे मैदान में किरी हिक ॿिए सां कंध मिलाया। घोड़नि ऐं घोटनि जीअं न थोरा ॾींहड़ा, घोड़नि ऐं घोटनि जीअं न थोरा ॾींहड़ा, कॾहिं मंझि कोटनि कॾहिं राई रण जा। घोड़नि ऐं सूर्य सरदारनि जो जीअण थोरनि ॾींहंनि लाइ आहे। हू शहीद थियो वञनि। हू कॾहिं महलनि में आहिनि त कॾहिं जंग जे मैदान में खाक में वञो सुम्हनि। झुमंदियूं अचनि झोलियूं झुंझारनि जूं, झुमंदियूं अचनि झोलियूं झुंझारनि जूं, पायो बुक बुहार जा, उन जूं वहूं वाकाकनि। पिटनि पार कढनि, रिण ॻुझो राड़ो थियो। पिटनि पार कढनि, रिण ॻुझो राड़ो थियो। सूरमनि जूं झोलियूं जिन में संदन लाश आहिनि, लुॾंदियूं थियूं अचनि। संदन ज़ालूं मथनि ते मिटीअ जा बुक विझी ऐं पार पियूं कढनि। हू पाण पिटे लाप पियूं कनि। जंग जे मैदान में हशर ऐं रोज़ मची वियो। कांध कलारीन कपरी, कांध कलारीन कपरी, वर विन्हायूं आव, वर विन्हायूं आव। जित सांगिन जी सट वहे, उत विख वधंदे पाए। तां भोय में भाए, जान जान नोधीन न चढ़ी। तां भोय में भाए, जान जान नोधीन न चढ़ी। गुलनि फुलनि सां भरियल कपिड़नि में विहांव लाइ संभरी अच। इमाम कासिम इमाम हुसैन जो भाइटियो, जो जंग जे मैदान ते पणियो। जिते भालनि जो सटको पवे पियो, तिते तिखो वञ। तेसीं को ख़तरो न सम्झ, जेसीं शहादत जी शादी न कई अथई। भॻो आउं न चवां, मारियो त विसां। भॻो आउं न चवां, मारियो त विसां। कांध मुंहं में धकड़ा, कांध मुंहं में धकड़ा सेकींदे सुहां। त पिण लॼ मरां जे हुअसि पुठ में, त पिण लॼ मरां जे हुअसि पुठ में। हिक सूरमे जी ज़ाल थी चवे, आउं पंहिंजे वर खे जंग जे मैदान में भॻल न ॾिसंदसि। पर जे ॿुधां त मारिजी वियो त एतबार कंदसि। जे पंहिंजे घोट खे मुंहं में घाव ॾिसी सुरई थी संदसि ज़ख़्मनि खे सेका ॾींदसि। जे पुठीअ में धक लॻल हूंदसि, बुज़दिलीअ खां त लॼ में मरी वेंदसि। मतिलबु त जेकॾहिं मुंहं में निशान हूंदा त इहा फतह जी निशानी आहे, जंग जी मैदान में विढ़ंदड़ जी निशानी आहे। जेकॾहिं पुठीअ में धक हूंदा त माना बुज़दिल जी निशानी हूंदी आहे, माना भॼे पियो पोयों हुननि वार कया। मुंहं मथां जंजा, मुंहं मथां जंजा से पिटियो कढनि पार। जेॾियूं हिन झंझार उजारे सभु अछा कया। जिन औरतुनि जा मुंहं मथे आहिनि, जंहिंजे वरनि जंग में सिर ॾेई संदन मान मथे कयो, से पार कढियूं पयूं चवनि, ए सरतियूं हिन सूर्या पंहिंजे वॾनि खे सरखरू कयो। मर मरी, मर मरी आउं रोअनि, मोटी आव मकांध। कचनि वॾा पांध, जीअण थोरा ॾींहड़ा। सूर्या जी ज़ाल थी चवे त, ए भतार भल त जंग में सिर ॾेई मरी ऐं आउं तो लाइ रोआं। तूं भॼी मोटी न अचिजांइ, ताननि जा पलांद वॾा आहिनि। गिलाऊं हमेशह लाइ आहिनि, जीअण थोरनि ॾींहंनि लाइ आहे। काजा ढुरी ढुंगरी, काजा ढुरी ढुंगरी, कोजो वरियो वाव। अलीअ शेर विया रिण में पेन रातड़ी। अहिड़ी का मथां माक पई ऐं अहिड़ो को वाचूड़ो वसियो। अहिड़ो को गुबार ऐं तूफ़ान अची नाज़िल थियो, जो हर अली करमला वजह जी औलाद खे जंग जे मैदान यानी मैदान करबला में अची रात पई। झेड़ो लाह यज़ीद अलीअ जी औलाद सी, झेड़ो लाह यज़ीद अलीअ जी औलाद सी। सा न पसंदि ईद जा हूंदी मीर हुसैन सी। ए यज़ीद अलीअ जी औलाद सां जंग करणु छॾे ॾे।
उहा ख़ुशी तूं न माणींदे जा मीर हुसैन खे अब्द ताईं हासिल हूंदी। कूफ़िन कहर कयो थिया जमायती यज़ीद सी, कूफ़िन कहर कयो थिया जमायती यज़ीद सी, पलीतन खे पिड़ में विरह न वर पियो, सुधरियो सिहो शेर शहादत रसियो। कूफ़िन वॾो ज़ुल्म कयो जो वञी यज़ीद जा हिमायती थिया। ही जवान मीर हुसैन जंग जे मैदान में अची हुननि खबीसनि जे वर चढ़ियो। संदन इरादो पुख़्तो हुयो, ही शेर मुड़ुस वञी शहादत खे रसियो। कूफ़िन कागज़ लिखियो विच विझी अल्लाह, कूफ़िन कागज़ लिखियो विच विझी अल्लाह, असीं ताबे तुंहिंजा तूं असांजो शाह, हेकर हेॾे आव त तख़्त ताबीने तुंहिंजे। कूफ़िन अलाह जो वास्तो विझी या अलाह जो कसम खणी मीर हुसैन ॾांहुं केई ख़त लिखिया। असीं तुंहिंजा बाना आहियूं। जिन ख़तनि में लिखियो वियो, असीं तुंहिंजा बाना आहियूं, तूं असांजो रहबर आहीं, तूं असांजो शाह आहीं, तूं असां ॾे अचु, असां तुंहिंजे हथ ते अची बैत कंदासीं ऐं तख़्त ताबे तुंहिंजे कंदासीं। कूफ़ी करबला में, कूफ़ी करबला में पाणी न पीआरीन, उते अलीअ शाह खे शहज़ादा सारिन, उते अलीअ शाह खे शहज़ादा सारिन, निकिरियो निहारिन चढ़ मीर मुहम्मद अरबी। कूफ़ी करबला में मीर हुसैन ऐं संदसि साथियुनि खे पाणी बि न पीआरिन, उते शहज़ादा हज़रत अली करमल्लाह वजह खे यादि पिया कनि ऐं तंबुनि खां ॿाहिरि निकिरी चौतरफ़ निहारनि पिया, ए मोहम्मद अरबी, ए पाक रसूल, अची असां सां हामी हमराह थी। पिरह पखी आयो, पिरह पखी आयो करबला मां कही, रोज़े पाक रसूल जे तंहिं हली हा कहीं, रोज़े पाक रसूल जे तंहिं हली हा कहीं, ॾिठम रुक रुई चढ़ मीर मोहम्मद अरबी। असर जो हिकु पखी कबूतर रत में पुसी करबला मां कई हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रोज़े मुबारक तरफ़ आयो ऐं अची नारो हयाईं, ए रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मूं तरारनि जो तजलो ॾिठो आहे, तूं हली शहज़ादनि जो हमराह थी। हसन नाहे हुसैन वटि, हसन नाहे हुसैन वटि ॿेली न ॿाहूं, साणे शहज़ादनि जो आहे अॻाऊं, यज़ीद जुलायूं तेलायूं करीं तकड़ियूं, यज़ीद जुलाऊं तेलाऊं करीं तकड़ियूं। हज़रत इमाम हसन पहिरियों ई शहीद थी चुका हुआ, तंहिं करे हिन जंग में संदन भाउ गॾु न आहे, हमराह न आहे, शहज़ादनि जो वतन बि परे आहे। ए यज़ीद, तंहिं करे ई तूं मथनि तकड़ियूं झलियूं थो करीं। किली वेर कटक में ही जे हसन हो, भेरो पंहिंजे भाउ से पतंग जीअं पियो, आहे केरु ॿियो जो करे हलां मीर हुसैन तां। जंग जे वक़्तु लश्कर में ही जे हसन हुजे हा त हू पंहिंजे भाउ सां भेरो थिए हा, परवाने जीअं पाण मथां क़ुर्बान करे हा। हींअर ॿियो केरु आहे जो हलां करे मीर हुसैन तां दुश्मन जे झलनि खे टारे। किली वेर कटक में साओ सभु न हुअनि, पिड़ ते सेई पवनि मोटण जिनीन मेहणो। जंग जे वक़्तु लश्कर में सभई सूर्य न हूंदा आहिनि, जंग जे मैदान ते उहो ई पलटी पवनि जन खे भॼण खां आर हुजे। किली वेर कटक में पाखर सो पाए, अञा उनखे जीअण जो असांगो आहे, सूर्य सो चाहे जो रुगो ई ऋण घिड़े। जंग जे वक़्तु लश्कर में जो ज़रिया थो पाए, तंहिंखे अञा जीअण सां नींद आहे, पाण खे सूरमो उहो ई सॾाए जो सखणो ई वेड़ में काहे पए। सूर्य मरी सोभ खे
त दिलि जा वहम विसार, सूर्य मरी सोभ खे त दिलि जा वहम विसार, सूर्य मरी सोभ खे त दिलि जा वहम विसार, हण भाला विड़ भाकुरें आॾे ढाल मढार, हण भाला विड़ भाकुरें आॾे ढाल मिढार, मथां तेग तरार मार त मतारो थिए। ए सूर्य जे सोभ लाइ थो तड़पीं त दिलि मां सभु विसविसा कढी छॾे। भाला हण ऐं दुश्मन खे ॿखु विझी साणस विढ़, भाला हण ऐं दुश्मन खे ॿखु विझी साणस विढ़ ऐं पंहिंजे अॻियां ढाल न झल। तूं दुश्मन जे तरार मथां पंहिंजी तरार फाकाए हण त सूरमो ॻणिजण में अची। ढाल सां न बचाव कर, तरार सां बचाव कर। हुर हली आयो मांझी मर्दानो, हुर हली आयो मांझी मर्दानो, आया आशिक आग जो पतंग परवानो, मान राज़ी थे रसूल रब जो नबी तूं नानो, ही सिर समानो घोट मथां ई घोरिया, ही सिर समानो घोट मथियां ई घोरिया। सूर्य ऐं सर्वेच हुर जेको यज़ीद जी तरफ़ां हुयो इमाम हुसैन वटि हली आयो ऐं चयाईं, मां आतिश जो आशिक़ तरारुनि जी ताब जो मुश्ताक़ परवानो ऐं पतंग आहियां। मन तुंहिंजो नानो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन मूं ते राज़ी थिए। ए घोट ही मुंहिंजो मनाए तो सिर, जंहिंजो यज़ीद वटि त वॾो मान ऐं मर्तबो आहे, तुंहिंजे मथां क़ुर्बान कयां थो। हुई हिदायत हुर खे अज़ल में असला, हुई हिदायत हुर खे अज़ल में असला, चढ़ी आयो जंग ते हली हुन पारा, ईंदे चयाईं इमाम खे घोरिस आम मथां, ईंदे चयाईं इमाम खे घोरिस आन मथां। ला युकल्लिफुल्लाहु नफ्सन इल्ला वसअहा, जेका पुॼंदमि साह, घोट बि लॻा घाव, सो पिणु शेर शहीद थियो। हुर खे अज़ल खां ई इहा हिदायत कयल हुई इमाम हुसैन तां पाण क़ुर्बान करण जी। हू यज़ीद तरफ़ खां सवार थी आयो जंग जे पिड़ में ऐं ईंदे ई इमाम हुसैन खे चयाईं, मां तव्हां तां सदके वञा, ख़ुदावंद करीम कंहिं बि इंसान खे पंहिंजी वसियत खां वधीक तकलीफ़ नथो रसाए। मुंहिंजे वस में जेको हूंदो सो कंदुसि। हुन घोट हुर खे बि ज़ख़्म रसिया ऐं ही शींह मुड़ुस बि शहीद थियो। पाबंग उभो पिड़ में हणी हज़ारी होल, जोहर ऐं जड़ासी कामिल सिर कंगोर, रतो रतो रतूल मोलियो मीर हुसैन जो। ही सूर्य इमाम हुसैन हज़ारनि जे मुल्ह वारो रुक जो टोप पहिरे जंग जे मैदान में ऊचे ॻाट बीठो। हुन कामिल खे हीरनि ऐं माणकनि जी जुड़त वारी कंगली सिर ते हुई। मीर हुसैन जी दस्तार शरीफ़ रत सां रंगजी लाल थी वई। ॾाढ़ी रत रत्यास ॾंद त ॾाढ़ूं गुल जीअं, ॾाढ़ी रत रत्यास ॾंद त ॾाढ़ूं गुल जीअं, 14 माह चंड जीअं पिड़ में पागड़ियास। मेड़े में मोहम्मद जे मुर्क मुर्की मास, तंहिं सूर्य खे शाबास जो मथे पिड़ पुरज़ा थिए, तंहिं सूर्य खे शाबास जो मथे पिड़ पुरज़ा थिए। संदसि ॾाढ़ी मुबारक रत में रंगजी वई ऐं संदसि ॾंद मुबारक ॾाढ़ूं जे गुल जीअं ॻाढ़ा थी पिया। संदसि दस्तार शरीफ़ जंग जे मैदान में 14 जे चंड जीअं पए बहके। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मेड़ में क़यामत जे ॾींहुं उम्मत जे मेड़ में भल त संदसि माउ इमाम हुसैन जी माउ बीबी फातिमा ज़हरा रज़ियल्लाहु ताला अन्हा हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी न्याणी फ़ख्रु करे इन ई सूर्या खे आफ़रीन हुजे जो जंग जे मैदान में क़त्ल थिए थो। ककरा करबला जा मादर थी मेड़ियास, ककरा करबला जा मादर थी मेड़ियास, फटन तां रत फुड़ा अलीअ थे उघियास, मिड़ई माफ़ कजास ख़ालिक बदिले खून जे। संदसि इमाम हुसैन जी माउ बीबी फातिमा रज़ियल्लाहु ताला अन्हा संदसि जिस्म तां करबला जे ज़र पई उघे ऐं हज़रत अली रज़ियल्लाहु ताला अन्हा संदसि पीउ सॻोरे संदसि ज़ख़्मनि तां रत पई उघी। संदसि खून जे एवज़
ख़ुदा मिलनी मोमिननि जा गुनाह बख़्शे छॾिया। कंवर किलीअ जा कोॾिया झांकी ताईं जीउ, मतां अड़नि उसरी रुक प्यालो पीउ। ॻाह ॻझनि जो थी वेठे जन वरिय थिया। ए जंग जा शायक शहज़ादा, जेसीं तोखे सिरीअ में साहु आहे तेसीं तूं नेज़नि जे नोकनि मथां पाण उछलाए हथियारनि जो जोहर पीउ। रुक जे हथियारनि सां शहादत जो प्यालो पीउ। तूं ॻुझनि जो ॻाज थी जंहिंखे वरिय गुज़री विया आहिनि। छपर जीअं पहूं तीअं रण ॻुझनि रहूं, वनका वनकनि गॾिया ड्रोड़ियूं ॾियनि ड्रहूं। मुहाइनि वहूं नीर मुहांगो कंदियूं। जीअं पहाड़ ते ॿकरियूं पखड़ियल हूंदियूं आहिनि, तीअं जंग जो मैदान ॻुझनि भरे छॾियो। बहादुर बहादुरनि जे साम्हूं थिया ऐं ड्रोड़ियूं हलाऊं पिया कनि। शहीदनि जूं ज़ालूं नीर जो मुल्ह वधाए छॾींदियूं, छो त नीरा कपिड़ा पहिरियां पवंदनि ऐं इन ई करे नीर जी बाज़ार में अकराई थींदी। कोपा किली कोॾिया, कोपा किली कोॾिया रावत की न रहनि। सा नसर फिदा कया अॻियां इमामनि, सा नसर फिदा कया अॻियां इमामनि जे। युजाहिदून फी सबीलिल्लाह, कम इहो ई कनि हूरूं हार ॿधनि सहरा शहीदनि खे। जंग जा शाइक सूर्या ऐं पहलवान जंग में सिर जी बादी लॻाइण खां नथा रहनि। पहलवाननि इमामनि अॻियां पंहिंजा सिर कुर्बान कया। अलाह जी वाट में विढ़नि था, हू इहो ई कमु कनि था। जन्नत जूं हूरूं शहीदनि खे हार थियूं विझनि ऐं मोड़ थियूं ॿधनि। जन्नत संदनि जूए, जन्नत संदनि जूए फ़ाइक हलिया फिरदोस ॾे। फ़ानी थिया फ़ी अलाह में हुए सीं थिया हुए। फ़ानी थिया फ़ी अलाह में हुए सीं थिया हुए। रब ॾेखारियनि रोए उन्हीअ जे एहसान सी, रब ॾेखारियनि रोए उन्हीअ जे एहसान सी। बिश्त संदन जाइ आहे, उहे आला इंसान बिश्त ॾांहुं रावी थिया। हू अलाह में फ़ना थिया ऐं साणनि हिकु थी विया। ए धणी तूं महिर करे मूंखे उन्हनि जो मुंहुं ॾेखार। हसन मीर हुसैन खे रुनो टिनि टोलनि, घर माड़ियनि झंग मिड़ियनि उभनि में मुल्कनि। ने पाण पछाड़ियो त लॾियो हो त वञनि। अल्लाह शहज़ादनि सोभूं ॾेई सचा धणी। हज़रत इमाम हसन ऐं हज़रत इमाम हुसैन जी शहादत ते टिनि धुरियुनि हंजूं हारियूं। घर में माण्हुनि, झंग में मिरुनि ऐं अर्श में फ़रिश्तनि, पखियुनि मातम में पाण खे बेहाल करे वावेला कई त मुंहुं बि लॾियूं था वञनि। ए सचा रब, तूं शल शहज़ादनि खे सोभो अता करी। हसन मीर हुसैन जो जिन न हीअणे जार, हसन मीर हुसैन जो जिन न हीअणे जार। ख़ालिक रब जबार की न मड़ींदो तन खे। जंहिंजे दिलि में हज़रत इमाम हुसैन ऐं हज़रत इमाम हसन जो दर्द नाहे, तंहिंखे सघारो धणी की न बख़्शींदो। हीउ हुयो सुर केॾारो जेको मां पंहिंजी कोशिशि कई अव्हां ताईं पहुचायो, जंहिंमें काफ़ी ग़लतियूं थी सघनि थियूं, छो त शाह जो रिसालो ॾाढो ॾुखियो हूंदो आहे। तंहिं हूंदे बि मां पंहिंजो हाल अव्हां जे आॾो रखियो। शल अव्हां असांखे ख़ुदावंद करीम हिदायत नसीब फ़रमाए ऐं सही राह सही हिदायत नसीब फ़रमाए। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जन दीन ख़ातिर पंहिंजूं क़ुर्बानियूं ॾिनियूं। हज़रत अली करमला वजह उनजी सॼी आल औलाद सभु क़ुर्बान थिया। सभिनी शहादत माणी इन ई दीन जे करे, इन ई इस्लाम जे करे। ऐं अॼु असां उन रस्ते खे भुलिजी चुका आहियूं, उन वाट खे भुलिजी चुका आहियूं। असां उन रस्ते खां भटिजी चुका आहियूं। ख़ुदावंद करीम खां दुआ आहे त ख़ुदावंद करीम असांखे सिरातुल मुस्तक़ीम ते हलाए, सिधी वाट ॾेखारे ऐं पंहिंजो फज़ल करे। आख़िर में मूंखे दुआनि में यादि रखंदा। महिरबानी।